अगर हमार ब्लड शुगर के स्तर कम हो जाला त का करे के चाही? घर में हाइपोग्लाइसीमिया के प्रबंधन कैसे कइल जाला? जब रवा डायबिटीज के रोगी होखी आ चीनी के मात्रा कम होखे त रवा ई लक्षण देखाई पड़ सकेला: उलझन, भूख के एहसास, चक्कर आवे आ पसीना से तरबतर। ऐसना में रवा घर में या कहीं भी में से कोनो भी इलाज के विकल्प के आजमा सकत बानी अगर रवा चिकित्सा सहायता से दूर बानी। एक रवा 4 से 5 गोली ग्लूकोज के कुचल के चबा के खा सकेनी। 2 आप 1 गिलास फल के रस पी सकतानी, जैसे सेब के रस, अनार के रस, चाहे संतरा के रस। 3 आप 1 गिलास चीनी वाला सोडा चाहे कोल्ड ड्रिंक भी पी सकतानी। 4 रवा 5 गो मीठा कैंडी खा सकेनी। 5 3 चम्मच शहद खाई। यदि आप शहद के जीभ के नीचे डाल देनी ता ई खून के संचार में सोख सकता आसानी से अवुरी तेजी से। और 1 गिलास पानी में 1 चम्मच चीनी मिला के पी ली। में से कवनो इलाज के विकल्प के आजमावे के 15 मिनट बाद आपके चीनी के स्तर के जांच जरूर होई। अगर ब्लड शुगर के स्तर 70 mg प्रति डेसीलीटर भा ओकरा से अधिका तक बढ़ जाला त एकरा के सामान्य मानल जाला। अगर चीनी के स्तर 70 mg प्रति डेसीलीटर से नीचे बा त तब तक यह इलाज तब तक दोहराई जब तक कि आपके ब्लड शुगर 70 mg प्रति डेसीलीटर से ऊपर ना बढ़ जाव।